कि 95-500 हाड़ी में हाँ आप 5 गो नंबरिया गल का तो गुड्डू हसल के गाड़ी में हाँ कहतर के चर्चा का वाह और ई कौन चीज है तब ई तो हमने के बनाई ले 95-500 पपीता हाँ आ 5 गो नंबरिया गल नचनिया के भीतर 95-500 हाया में हाँ आ 5 गो नंबरवा गई नचनिया के साया में यही सब गीत संगीत है यही सब ये संगीत संगीत है 95-500 हुड़ू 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 95-500 हुड़ू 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 ए बाकी नंबर ए नचनिया ए डांसर ए मुस्कान 95-500 हुड़ू हुड़ू अच्छा 96-600 शुरू शुरू आए ना सकीरे लगे भुरु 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 ये सब यही सब गाँव नहीं मानते सब का नहीं है यही सब के गाँव नहीं मानते आटावा खाली गैस मारा था आटावा अब माइक पे कहतर के पादा तारे हाँ। तो मोबाइल गैस छोड़ देलस हैं अरे आदमी गैस छोड़ता है मोबाइलो गैस छोड़ता है शायद हमरे मोबाइल तो हक देते राम लक्ष्मण जब गईले हां रुंजे बाबू बाजार में सामग्री लावे देर हो गई आकाशवाणी भइल सीता माता जानकी सुन के बालू के 108 गो पिंड बना के कितना सुंदर कथा हम शुरुआत कैले रहे बालू के 108 गो पिंड बना के अब फल्गु नदी में अपना ससुर के चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ के पिंड दान कैली लेकिन गवाह खातिर कहीं प्रमाण में के 5 गो के साक्षी बना के कहीं प्रमाण में के 8 गो के साक्षी बना के हां बे चुप रह बगला तू यहां बोली ना आवा ना तू ही गावा फिर हम कहां लग जाने आओ हाय हो अरे क्या कहना है क्या कहना है आप वाला चुहटवा इधरों में है बाटिए लाकर है तो सब तू ही जाने बता मिलान लाई बनी कहीं प्रमाण में के 5 गो कहीं प्रमाण में 8 गो हां अच्छा कवन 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 पीपल के पाता यानी पीपल के पेड़ एक गाय गाय ब्राह्मण तेल फल्गु नदी 4 अग्नि 5 कहीं प्रमाण में तुलसी के पाता 6 तब ना ना हां कहीं अनुज बाबू ए बबुआ हां हाँ ब्राह्मणों के बर्गर राम जी आइले हां लक्ष्मण जी आइले हां कहले किसे प्रिय ये तैयारी सीता पिंडदान के तैयारी करल जा करल जा सामग्री लेके आ गइल बानी हां कहले कि हे स्वामी हे प्राणनाथ और रउआ के आवे में लेट हो गए रहे हाँ। आकाशवाणी भइल भइल। ये चलते हम पिंडदान कर देनी ए कहले कि ना सीता ना ए हम कितना भागा बानी हां जब वो समय में भी जब हमारा वनवास हो गई पिताजी दुनिया छोड़ के चल गई ले उस समय भी हम ना कोई नहीं आ ये समय भी पिंडदान के हमरा सौभाग्य प्राप्त भइल तो ये समय भी तू ही कर दे और दशरथ के 4 बेटा अर किरनिया का है नहीं खू अरे रुकलू कुछ देरिया अरे आवे में भइल जे जब काहे मनलू नाही बात कैलू आपन दिल के बात अब बुझलू नहीं मनलू हम बात नहीं
हो गो बाहर रखले बा अरे ऐसे कहले पिंडदान हो गो बाहर कहीं तो बारी बारी सबसे पूछा दे ये स्वामी कहीं तो बारी बारी सबसे पूछवा दी आ जवन कोइले बानी कहीं सुनवा दी और परमान रखले बानी परमान रखले बानी परमान रखले बानी अरे ऐसे कहली न पिंडदान हो परमान मौका पर सबके यदि बुलावल गई साक्षी मन ले रह ट्रिप लेता ट्रिप हेलो ऑटो कट लेता देख ले आप पूछल जब गई तो राम जी के नजर में सब लोग महान बने के चलते चाहे तो प्रलोभन के फिर से पिंडदान हो एकरा वजह से सब लोग झूठ बोल देलो जैसे ब्राह्मण पीपल के पेड़ गाय अग्नि तुलसी के पाता फल्गु नदी सब लोग जब झूठ बोल ले सीता मैया क्रोधित हो गईली आ सबके श्राप दे देली कल के है फल्गु नदी तहरे नदी में बालू के 108 गो पिंड बना के हम पिंड दान कइनी आ तू झूठ बोल देला जा तहरा आज के बाद श्राप देता नहीं कि सावनो भादो में 12 मास तारा कुकुर सियार लांगे गंगा में जाके कबो न मिलबो ना आ वरदानो दिल कि यदि तारा के कोनो छाती चीरी फल्गु नदी के तब पानी निकली वरदानो मिलल ब्राह्मण के श्राप दिल के जा ब्राह्मण देवता राजा हो खबो लेकिन 2-3 पीढ़ी होते होते फिर लल के झोला तारा टांगे दे पड़े दरिद्र ब्राह्मण हो जाइबो अग्नि तारा के श्राप देता नहीं हर में से फफाइते रहबो तारा में शुद्ध व्यंजन भी बने अशुद्ध व्यंजन भी बने पीपल के पेड़ श्राप देता नहीं कि ताहर पता हवा चले चाहे ना चले थुथुन जौना बा हर में से 24 आवर हिलते रही गाय गाय माता तारा के माता कहल जाला आ तू झूठ बोल देलू तारा के श्राप देता नहीं कि जा कलयुग में विष्टा खइबू आज देख विष्ठा कौन फल होला भाई विष्टा अमर फल होला एक आध बार खा के देख लिए ए बबुआ वही सीता मैया सबके श्राप दे देली लेकिन आके सबूत में प्रमाण कर दिले सूर्य भगवान कहले कि हे राम एगो अक्षय बट हे राम अभी भी बा वरदान सीता मैया देले बड़ी अभी भी पता हरा भरा बा गया नगरी में जाई तब सूर्य भगवान के वरदान दिले आ कहले कि हे सूर्य देव रउआ के हम परम करब सूर्य भगवान कहले कि हे प्रभु श्री राम जी हम गवाही देता नहीं हम साक्षात बाने हम देखले बाने कि सीता मैया बालू के 108 गो पिंड बना के आ फल्गु नदी में पिंड दान कइले ए जोने बाबू कहानी खड़ी बाई बा सामग्री का होल सब